ज्योतिष कहती है, धर्ममाल बाणिया कै बरात आवैगी, वे तेरे धोरै आवैंगे, तू छन्ना पर फेरयां मिलावा चीज मांग लिए। बाबा की कोई सांच होगी। वो बरात आई, उनका बंदा काणा था अर काळा था, न्यू बोल्या, रे काणे नै कौण बहू देगा? को उजळा छोरा देखो, चंद्रगुप्त नै लेगी। फेरयां पर छन्ना पर जो चीज मिली, वे लेकर चोरी चोरी वहां से निकल जाता है। रात का समय था, रस्ते में संत समागम हो था, शास्त्रार्थ हो था। लड़का चंद्रगुप्त छोटी उम्र थी, सोच्या रात तू अड़ै सत्संग में काट ले। भगवान नै जिसके सुदिन ल्याणे हो, उन्नै औकाब दे दिया करै। चंद्रगुप्त उस सत्संग में बैठ गया, बड़े बड़े ऋषि मुनि वहां बैठे, वहां शास्त्रार्थ शुरू हो गया। अर उस शास्त्रार्थ में जती सती का टॉपिक आ गया। के सत्संग सुण्या उसनै, क्या कहा? अरे कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में। याद रह गई मन में। और ना छोड़ूं मर्याद पुराणी, ना छोड़ूं मर्याद पुराणी। अरे यो सुख हरि भजन में। ओ कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ओ ना छोड़ूं मर्याद पुराणी, ना छोड़ूं मर्याद पुराणी, यो सुख हरि भजन में। कथा सुणी जती सती धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ऋषियों का, मुनियों का शास्त्रार्थ चल्या हुआ। तो उड़ै सवाल आ गया शास्त्रार्थ में, क्या भवसागर से पार होने के लिए संन्यास जरूरी है ऋषि जी? तो ऋषि नै कहा, न्यू बोल्या, भाई, गृहस्थ में भी जो नियम से रह जा सै, वो भी परमात्मा में जा मिलै सै। न्यू बोल्या, कोए रह्या, कोए होया? न्यू बोल्या, सारे होए। जितने भी देवी देवता सब गृहस्थी होए, जितने भी ऋषि होए सब गृहस्थी होए। वो शास्त्रार्थ होता है। चंद्रगुप्त सुणता है, तमोगुण कम घटता चला जाता है, सतोगुण बढ़ता चला जाता है। ओए 13 ऋषि 33 देवता। और 13 ऋषि 33 देवता। 52 जनक बताए, गृहस्थ धर्म का पालन करके फिर भी जती कहाए। ओए जती लक्ष्मण सती उर्मिला, ये दुनिया नै गुण गाए। गृहस्थ धर्म में हरिश्चंद्र नै हर के दर्शन पाए। सावित्री नै करी सतुती। सावित्री नै करी सतुती। वत ना भूली बचपन में। कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ओ ना छोड़ूं मर्याद पुराणी, ना छोड़ूं मर्याद पुराणी, यो सुख हरि भजन में। कथा सुणी सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ओ लिख दे पिया का नाम सखी, ओ लिख दे पिया का नाम सखी, ओ लिख दे पिया का नाम, ओ राधा के अंग पे लिख दे, ओ लिख दे श्याम श्याम, ओ लिख दे पिया नाम सखी। चंद्रगुप्त को सत्संग सुण कै बड़ा आनंद हुआ। अगले बार तू भी गृहस्थी हो गया, इब तो तेरे भी फेरे हो लिए, तू भी भगवान में मिल ज्यागा। उसी शास्त्रार्थ में अगला टॉपिक आ गया, ऋषि जी, गृहस्थ में रह के आधे में क्यूकर रह जा सै माणस? न्यू बोल्या, जिसने सती को सता दिया, उसका मलियामेट हो जाएगा। उड़ै उदाहरण आ गया, भीष्म जी का प्रसंग आ गया। न्यू बोल्या, काशी राज की तीन छोरी, अम्ब, अंबिका, अंबालिका, तीनुआं नै ठा ल्याया। अर एक साल राख कर वा गेड़े दिवाण लाग गया, फेरे दिवावै था। अम्बा न्यू बोली, महाराज रुको, मेरे पिता ने मेरी सगाई साल्व के साथ कर रखी है, मन्नै अपने मन से साल्व को अपना पति मान लिया है, मैं और किसी को पति हृदय से वरण नहीं कर सकती। न्यू कहे, उस तै सगाई तै ब्याह होया जाण कर भीष्म ने उसको छोड़ दिया, जा चली जा। ए लोगो, न्यू बोल्या, ना तो वा साल्व नै राखी, न्यू बोल्या, म्हारे काम की ना रे री, हथनापुर आळ्यां का रह्या ही, चल बाहर हो। ना वा बाप नै राखी, वा उल्टी आके न्यू बोली, भीष्म, तेरे रहूंगी। न्यू बोल्या, रे मैं तो ब्रह्मचारी हूँ, चल बाहर हो, मैं शादी नहीं करूंगा। न्यू कहे, उस सती का प्रतिशोध अगले जन्म में शिखंडी बनकर बोल्या भीष्म की मौत का कारण बनी। न्यू बोल्या, जिसने सती को सता दिया, उड़ै मलियामेट हो गया। क्या जिक्र आया? मंजीत राणा भाई 200 रुपये और देते हैं, धन्यवाद। क्या कहा? अरे काशी राज की तीन पुत्री, अरे काशी राज की तीन पुत्री, जो भीष्म जी ने ठाई, एक साल बेटी कर राखी, फिर बेदी रचवाई। पिता का संकल्प, पिता का संकल्प जाण के अम्बा फेरां पे बतलाई। मेरे पिता ने करया संकल्प साल्व संग सगाई। उस संकल्प से ब्याह होया जाण के, संकल्प से ब्याह होया जाण के, मत तुरत खंदा दी बन में। कथा सुणी जद सत्य धर्म की, याद रहे गई मन में, याद रहे गई मन में। ओ, ना छोड़ूं मर्याद पुराण, ना छोड़ूं मर्याद पुराण, यो सुखारी भजन में। कथा सुणी सत्य धर्म की, याद रहे गई मन में, याद रहे गई मन में। जब ये सुण्या अक जिसने सती सता दी, उसका सत्यानाश हो गया। वो न्यू सोचै, रै तू फेरे ले का रह्या अर तू छोड़ का रह्या, तेरा यो के कर्म बण्या? फिर चंद्रगुप्त कहते हैं श्रवण, फिर मनन और फिर आचरण, तीन ही तो विधि हैं। कान से सुनना श्रवण, उसका मनन करना, रस काढ़े, और आचरण जीवन में धारण करे। ये तीनों क्रिया चंद्रगुप्त विचार करता है। ओए मात पिता बेटा बेटी का, ओ मात पिता बेटा बेटी का, ब्याह करके हो जा राजी, फेरां के बखत करें दान कन्या का, हो जा अंग की साझी। ओए वाह पतिव्रता, वाह पतिव्रता, पतिव्रत धर्म से रह जा ना कदे आछी। ब्याह करवा के छोड़ देई ते देश कहेगा पाछी। फिर सारी रात फिकर में काटी, सारी रात फिकर में काटी, रही उचाटी तन में। कथा सुणी जद सत्य धर्म की, याद रहे गई मन में, याद रहे गई मन में। ओ ना छोड़ूं मर्याद, ओ ना छोड़ूं मर्याद पुराण, यो सुखारी भजन में। कथा सुणी सत्य धर्म की, याद रहे गई मन में, याद रहे गई मन में। गंगा, आजा, आजा। ओ गंगा, आजा, आजा। ओ दुनिया तेरी लुट ना जाए, कोई तेरा तुझे बुलाए। आजा रे, आजा, आजा, ओ गंगा, आजा, आजा, ओ गंगा, ओ आजा, आजा। सत्संग छोटा बड़ा बना दे, सब सत्संग की माया। अब ला सत्संग के मां ऊत आदमी कदे न कदे तो सूधा हो जा। सत्संग सुण्या तो विचार नै टक्कर मारी। अरे तू भी छोड़ कर आई, ऋषि लोग न्यू कहें, जो न्यू छोड़ दिए सै उसका सत्यानाश हो गया है। मात पिता तो बेटा बेटी का ब्याह करके हो गए राजी। फेर्यां के बखत करया दान कन्या का, होगी अंग की साझी। वा पतिव्रता पतिव्रत धर्म से रह ज्या ना कदे आजी। अर ब्याह करवा के छोड़ दी तो देश कहेगा पाजी। सारी रात फिकर में काटी, रही उचाटी, तन में दिन लिकड़ आया। विचार विचार में दिन लिकड़ आया, न्यू बोल्या कड़ै मरूं, ईब के करूं, कित जा? फेर युक्ति आई दिमाग में, अक जिसनै आड़े ताईं भेज्या था, ओ आगे का राह बतावैगा, उड़ै चाल। उस साधु के पास चलूं। उस साधु के पास चलूं। उस साधु के पास चलूं। ओए धर्म कताई धर्म बुणाई। ओ धर्म कताई धर्म बुणाई। धर्म लुढ़ाई लोधी। तार धरे बेअकले वस्त्र, धर्म की चादर ओढ़ी। अरे बण मुस्ताक फिरूं दुनिया में, ले कस्तूरी डोढी। सारा जगत बकेगा गाळी, ब्याह करवा के छोड़ी। दादा लखमी चंद भगवान समझ के। लखमी चंद भगवान समझ के। ले पूज गुरु चरण में। कथा सुनी।